बोला अपन पापा से का कहबा बाबू। हम की हमने के नान मारी जोर से बोलो। जोड़ो कम की हमने के नान मारी और खर्चा वर्चा दी माओ का नान मारी हमने के मार के मुआ के का करे खर्चा का दी माओ के नान मारी। बाबू तू अपना पापा से का कहबा। कम पापा तार वीडियो देखतानी उहाँ से का कहबा तार लोन के मारे के तारा मम्मी के मुआ के उहाँ का मिली। कानू कि हमनी के नत मारी खर्चा वर्चा दी माँ के नत मारी हमनी अपने बेटा ही से नत मारी हमनी के मार रही तो हमनी के खर्चा वर्चा कहीं से लिया के दी नत मारी हमनी के 6 महीना से हमनी के नखन खर्चा दिए। अच्छा 6 महीना से हम कल पर पानी नखन पिए देते भरे देते कहता घर में ताला मार देता रहन नापी में चल जाता रहन और उनसे आवत रहन तो डंटा लाठी ले के आवत रहन पानियो ना पिए देवेला। कल पर पानी हमनी के नखन पिए देत तो एगो हमर दियादिन बाड़ी तो बोतल में पानी भर के आ एगो हुसन छेद बावे दीवाल में वही छेद में बोतल में पानी बोझ के गिरा देता रही उनकरा मालूम चली तो उनको के लाइन गरियावे कि काहे पानी तो उनको केवाड़ी पीटत तरन पिटवावत तरन वो दिने से 18 तारीख के मरले बाड़न वो दिने से उनको केवाड़ी पीटत तरन इनकवाड़ी थाना भेज के उनकर घर इनकवाड़ी करवले बाड़न जे हमरा मेहरारू के छुपवले बिया तो उनकर घर चेकिंग हो गइल बा आ जब ई कल पर पानी नखन भर देता अंगना में कल बा बढ़ी तो बाना आ घर में ताला मार देता रह नापी में चल जाता रह पानी खातिर परदारी के घर में से न पिए मर तो ना जेम अगर हम मर जेम तो 3 गो लइकन के ना मुआई में जब ले जिंदा रहम तब ले लइकन के मरे ना देम भीख मांग के खियाई कमा के खियाई से जहाँ से खट के खियाई बाकी उ बिक दिल बना हम कभी ना बिक पाएम हम भले कमा के खियाएम चाहे ना खाएम लइकन के कहीं से भीख मांग के खिया देम जैसे हमारा के बेहोश कौन खून बहुत रहे चाकू मरवा दे मार दे तो या हम जैया अस्पताल में भर्ती रही था में तो या थाना खियवले बा तो ये उनका बच्चा के माया रही तो कहता जब मेहरारू के मार के निकाल देनी मुंगा देनी मुअल की जियल कहाँ गोल कहाँ ना बताई ऐसन कैसन ई बाप बावे बताई अगर हमरा के ना खोजुन जे खून बहुत रहे चाकू मरवन तो बच्चन के खोजे के चाहिए हमारे ओकरा के तो मार के मुंगा देनी बाउर बिया तो निमन लड़की पे भूलल बानी तो 3 गो लड़का अच्छा बाड़ो सब चाहे बच्चा खातिर केहू के माया लागेला तो हमारे बच्चा हुआ से बाइली के बच्चा खातिर मुहा जाता ये अपन बच्चा बा तो कहाँ गोइल कहाँ लेके गोइल कहाँ बाड़ा सन कम से कम ओकनी के खोजी करी फिक्र करी बाबू हमार कहाँ बा तो जब बच्चा के उनका माया रही तो खोजी तो उनका माया नहीं कि हमारा माया बा तो हम 5 गो बिया करस 10 गो करस हमारा मतलब नहीं खी बाकी हम ई चाहता नहीं हम जिए के चाहता हम वही घर में रहेम अब बच्चन के कमा के खिया ले बताई कैसन बाप बा निर्दयी बाप बा 3 गो लइकन के मुंह नहीं के देखत 3 गो लइकन के मुंह नहीं के देखत एगो सुंदर लड़की मिल गई तो 3 गो लइकन के भुला गेल रउआ के भुला गेल। अच्छे अगर इंडिया में तो बहुत बहुत अच्छा मर्द बालो लड़का बालो अगर हम चाह दी कि अपना बच्चा के छोड़ दी पति के छोड़ दी आ खूब हीरो खानी लड़का कोनो लौक जाओ तो मतलब अपना बच्चा के बिक दे मर्द के छोड़ के दूसरे को निकल जाए भाग जाए कभी ना भागे अगर वो कितना पढ़ल लिखल बार अमीन हवन नक्शा पढ़त रहन देखत रहन तो उन बुझे जे रे अगर अच्छा भी चाहे कैसन भी हमारे बाल बच्चा संतान हो गई तो अगर वो नया रहे तो लड़की आयल तो लड़किए खानी हुई एक बच्चा भल तो बूढ़ पीढ़ी खानी होइए जाए नहीं खियत पियावत तो मतलब हो जो अच्छा लड़की देखे तो छोड़ दे बिक दे मुँह दे तो अच्छा लड़की खातिर बिगले बाड़न तो उनको क्वेश्चन दिमाग बा अच्छा लड़की खातिर हमरा के मुँह बतारन हमार क्वेश्चन दिमाग बा हीरो खानी लड़का देखत तो हम ललचते नहीं खी हम भागते नहीं खी बच्चन के 3 गो देख के हम अपन जीवन कटावतनी या रुवतनी गावतनी बाकी लड़कन के नहीं छोड़त वो क्वेश्चन बारन पढ़ल बार हम निपर बार नहीं पढ़ले हम कखो के हाल नहीं जानत आ पढ़ के अमीन बन के जमीन ना पतारन आ नक्शा रोज देखता रहन हेती अक्षर पढ़ता रहन लेकिन वो लड़की तो सोचे के चाहिए जरूर मौसी के लड़की बिया ओकरो तो सोचे के चाहिए कि हमार बहन के ले बिया 3 लाख बसंत पर रुपया ले बड़ी का से बहन के घर काहे उजाड़ कहत हर कराइम शादी तो कराइम हम करी चाहे अपना दियादिन के लड़की से कराइम बाकी कराइम तो जहाँ केस करे के होई मार करे से जीत जेबे तो मार कर ले केस करे से जीतबे तो केसे कर ले बाकी हम कराइम तो कराइम हम चारू ओरी थाना से गोपालगंज जिला से हार चुकल बानी अब हम नैहर में इलाज हमार बहन बा बाप बा भाई बा तो वो करावता अब हमरा के तो 18 तारीख से ही कर ले बाड़न मार के अब नैहर लड़का पोसतानी पालतानी अब 5 साल के बाद कहस जे लड़का हम अपन ले ली तो लड़का हम केंग दे अगर ये तो मेहरारू के सवाद खाती सुंदर खाती और चेहरा देखे खाती निमन खाती इकाल देलन आ कहीं 5 साल भीख मांग के कमा के पोस लेनी अब उनकर गाँव एक बटल बा कहे लड़कन के ले ओकरा के छोड़ दो हम लड़का दे कभी ना दे जब ले टूटी सांस रही तब ले लइकन के खियाएम पोसेम पाले में जब मर जाएम तब लइकन के हाल ना जाने जब ले जियम तब ले लइकन के हाल रिक्स हमरा पबा उ छोड़ देलन तो हम ही नु रिक्स ले आज बताई मेहरारू खाती लइकन के भुलाए तरह मेहरारू के अपन भुलाए तरह दोसर लड़की खाती है तो उ भुला गल बड़ हम थोड़ी ना भुला जाए धरती पर जाता नापी करे तो एगो तो हमरा से कहलन तो हमरा के मार के छोड़लन अब रसगुल्ला खानी उजर भेटाइल बे साँखे के लड़की तो ओकरा खातिर भूल गइलन अब कहीं सिवाने गलन नापी करे तो ओकरो लोग कहीं काट के उ भेटा तो ओकरा के छोड़ के तब सिवान के लड़की से कहली हन तो हमू तो बहुत बहुत दूर कहीं कहीं दवा बीरो के जाता नहीं आ सुंदर सुंदर लड़का लौकता हम कहे अपने बबुआ लोग के बिक के उनका के छोड़ के कहीं दोसर शादी करत
तो उ पढ़ल बाड़न, समझदार बाड़न, हम निपर बानी, बुर्बक बानी, तो उ पढ़ल बाड़न तो उ अपन दोसर कर ले, हम निपर बानी दोसर ना करेम, ओही घर में रहे अब बनिहारी करके पोस लेम। ओइ जरा है वही जरा 5 गो हम कहतनी 5 गो बियाह कर लेस, हमरा के जान से नत मारस, हम वही में रहे पोस के बनिहारी करके पोस लेम। हम ये देखी चाहतनी। देखी कि महिला के जन आरोप बा कहीं ना कहीं और यहाँ के पति जन बानी वहाँ से भी बात करे के प्रयास कर आखिर ई बात में का सच्चाई बा। महिला के जन आरोप बा का ई आरोप के लेके महिला के जन कहतनी तन बात में का हकीकत बा। स्थानीय थाने के पुलिस से भी बात करे के प्रयास कैली। आना मौसी के लड़की हई बसंत बो, उहे हमरा मालिक के फंसा लेले बाड़ी आ उ चाहत ताड़ी जब शादी अपना से करी तो उ लड़की से करा दी, बाकी इनका के गजन कराई इनका के मार के मुंहवा दी आ तो इकलवा दी। और मौसी के बेटी है बेटी हई ह, अच्छा, अपन बेटी हई। माने आप जाता रहे उ अपना सारिन की यहाँ नाफी करे हाँ और जनिए ई फंस जाता रहे कि उ फंसा लेतिया। अब फंसा लेले बाड़ी कि फंस गइल बाड़ी अब भगवान जानस, बाकी हम 1 तारीख के उनका माने दुई जना तैयार बलो बियाह करे हाँ, बसंत के घर में से घींच के ले आइल बानी 1 तारीख के, मुखिया डीएम वार्ड समिति के सामने 1 तारीख के घींच के लेके आइल बानी हम। तो वो वार्ड कहतनी जैसे उमा शंकर अमीन के जे ले जा अपना परिवार के घरे ले जाए, दोसर शादी ना करे के बड़ू बड़ी के लड़का भइल सो। तो उमा शंकर अमीन वो दिन हमरा के घरे लेके चल आइल बारन अपना, तो वो दिन से कम बेस हल्का हल्का रोज मारत रहन। तो हम कम जाए तो मारत रहन तो मुँह नानू दीहन, तो वही रोग आके हम रह जाए। बाकी जौन 18 तारीख के मरले बाड़न तो खाड़ा पहले हिक मार लेले बाड़न, अब मारला पर से हमरा के पटीदार के झुका के खड़ा होके चौकीदार खाने मार खिवले बाड़न। तनी जे एगो पर हम रोक लगौनी जे ना शादी नत करी 3 गो लेके कहाँ जाए, तो एगो रोक लगौनी तो हमरा के नोटी दबले बालो, चाकू से सानू मार के मुंह चाकू मार देले बाड़न। बजरंगी सोनू उमा शंकर 3 जना मिल के जहर पियावत हमरा के मुंगा देवे खातिर दोसर शादी करे खातिर। तो हम ये चाहतनी एगो के बदले में 5 गो कर लेस आ 5 मेहरारू के एगो बेड़ी में एगो डेहरी में बन क के खियावस राखस। हम ये चाहतनी जब 3 और पति 5 गो बियाह कर ले रो कोनो दिक्कत नहीं के ना हमरा दिक्कत नहीं के, बाकी हमरा के जान से मत मारस, जान से ना मारस ना हम 3 जी जेम हमरा 3 लगन के पोस लेम, वही घर में रह के बनिहारी क के खियाम। बाकी हम जिए चाहतनी, हम मरे नहीं चाहत आ उ चाहत मुंगा के शादी करी आ हम चाहतनी हमरा जिंदगी में शादी कर लेस 5 गो, बाकी हमरा के जान से मत मारस। हरदम माने मारत रहन पहले हूं पहले रोज मरी हन तो जान से ना मरी हन, कम बेस मरी हन, झोटा नोच दिहन केनो केनो लाठी से मार दिहन, खून निकाल दिहन, तम रोग गिलगिला के रह जाए। बाकी वो दिन के जइया 18 तारीख के मरले बालो ते जान से हमरा के मरले बालो, जान से मारे खातिर हिक मरू हन। ओकरा बाद में सब लोग के झुका के बजरंगी के, सोनू के, रेणु देवी के, गायत्री देवी के, बजरंगी के, इंदू देवी के, सब लोग खड़ा हो के ये लोग से मार खिवले बाड़न। सब लोग मार खियाओ तर अपनो मारत रहे मार ले बड़ा हिक बो, जब नइखी मुअल तब कहता ना जे लाला बत्तू लो मारल मर जाब, जब दोसर सदिया कर लिया जब मर जाई तब कोई बेमरिया रहलसियो चोटा रहलखियो मर गइल बिया हो कह दियल हम रुपया देके निकाल देम तारा लोग के, जेलो में जेबल तुम निकाल देम, हमरा लगे रुपया औकात बा। देखी कि महिला के जन आरोप बा कहीं ना कहीं और यहाँ के पति जन बानी वहाँ से भी बात करे के प्रयास कर आखिर ई बात में का सच्चाई बा। महिला के जन आरोप बा का ई आरोप के लेके महिला के जन कहतनी तन बात में का हकीकत बा। स्थानीय थाने के पुलिस से भी बात करे के प्रयास कैली।